सहारा बा। घर घर लोग के मनावे के बा, मनावे के बा। प्रशांत भैया के, मोरा भैया के, प्रशांत भैया के नौवा जनाबे के बा। जनसुराज के सीएम बनावे के बा, मोरा भैया के नौवा जनाबे के बा। जनसुराज के सीएम बनावे के बा। मुश्किल नहीं है दुनिया, तू जरा हिम्मत तो कर। अरे मुश्किल नहीं है दुनिया, तू जरा हिम्मत तो कर। हुआ बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर। शिक्षा बेरोजगारी पर बढ़ल बा दाम हो, जे न कइले नीतीश चाचा ऊ करी है काम हो। शिक्षा बेरोजगारी पर बढ़ल बा दाम हो, जे न कइले नीतीश चाचा ऊ करी है काम हो। विरोधियन के अब की कनाबे के बा, हो कनाबे के बा। प्रशांत भैया के, मोरा भैया के, प्रशांत भैया के नौवा जनाबे के बा। जनसुराज के सीएम बनावे के बा, मोरा भैया के नौवा जनाबे के बा। जनसुराज के सीएम बनावे के बा। हमारे महान पुरुषों का कहना है, शिक्षा वो शेरनी का दूध है, जो जितना पिएगा उतना दहाड़ेगा। इसलिए आप अपने बच्चों को पढ़ाइए और हमारे प्रशांत किशोर भैया जैसा नेता को बिहार में लाइए और बिहार का भविष्य उज्जवल कीजिए और अपने बच्चों को भी भविष्य उज्जवल कीजिए, उज्जवल कीजिए। इंदिरा आवास